राजेश। हाँ बापू। तेरे छुट्टी कै दिन रह रहे हैं? छुट्टी के रह रहे हैं 5-7 दिन तो। तो एक काम कर, ये मुकला वाला काम करवा ले। के तावळ बाबू, टेस्ट की तैयारी करण लाग रहा है, कर लेंगे पाछे। बेटा, पहले तो राजवीर था बाळक, क्यों बाळकपण में ब्याह कर दिया था? अर इब सिवासण होया पीछे बेटी नै अपणी नै कोई ना बारणै बैठावै, ल्याणी पड़ेगी इब तो मुकलावा करके। अरे इब तो तू आ रहा है, प्राइवेट नौकरी है, पाछै छुट्टी मिलै ना मिलै। ठीक सै बाबू, थारी यह सलाह है तो कर लो। न्यू है बेटा, इब अपणा काम करणा ए करणा, कर कर के एक पासा हुआ, हमनै भी सांस मिल ज्यागा। ठीक सै, तू राजवीर नै भी कह द्या, आपके दोस्त दास्तां नै कह ले, कां ले जाएगा तो एक मैं चल्या जाऊंगा। घणे कोनी ले चालां, पांच चार जणे चालांगे। पांच आदमी भतेरे, और के थम बरात ले जाओगे उड़ै? क्यों बोझ गेरें अगले पे, गरीब आदमी है। आहो, और बहू चली जाएगी बडली। ठीक सै। गुंजन है। गुंजन तै बूझ लिए, उस बहू का किमें सामान ल्याणा, के ल्याणा है। या तो पहली जांदी होगी ना। पहले के करेगी या? दिन का दिन ले जिए इसनै। फोन आया था इसकी माँ का। के कह थी? मतलब पहली भेज दियो। एक भेज तो जाएंगे, अपना सामान तो लेना पड़ेगा। बेटा, सारा सामान या ही ले आवेगी अपनी पसंद का। कदे काल नै मेरै ताने मारै अक मेरी भाण का यो सामान कोनी ल्याई नै। तो सामान आज ही लिया वहाँ, फिर तड़के चली जाएगी। हाँ, कर लो भाई, जिस तरह करो। ठीक सै, सामान समून लिया और उन तै बात कर ले, कह दिए गुंजन नै। ठीक सै। भाई, 2 दिन रह गए मुकलावे के, जाकै वे टूम ठा ल्या सुनार कै तै। टूम के न्यू ही उठ जाएंगी माँ, रपिये चाहिए उन खातर। अरे माँ, इतनी फालतू टूम बनवानी जरूरी थी? अपना घर का ब्योंत भी देख रहे। भाई, घर का ब्योंत मन्नै भी दिखै सै, पर जितनी टूम बडली छोरी कै घाल राखी सै ना, उतनी तो घालनी पड़ेगी, मजबूरी सै अपनी। माँ, जिब तो बाबू जिया करदा, क्यां चीज की कमी कोनी थी। अर एक बात बताऊं, बड़े बूढ़े न्यू कह गए हैं, जितनी सोड़ हो ना, उतने पैर पसारने चाहिए। भाई, सारी बात समझूं सूं, लेकिन तेरा बाबू वाला फर्ज भी तो निभाणा पड़ेगा इब आपां नै। नहीं न्यू कह देंगे, बाबू मरे पीछे छोरियां तै किम्मे कोनी दिया, फर्क कर दिया भाइयां नै। माँ, लोक दिखावा करण खातर नै जै कर्जा कर लिया ना, आगे म्हारे ती मुश्किल होवेगी। भाई, जो होणा है ना, वो तो होकर रहेगा। इब इन बातां नै छोड़ो, टूम लेण जाओ ना, जब तीळ भी ले आइयो, छोरियां तै देणी भी पड़ेगी। सही सै भी माँ, लोगां खातर म्हारे सिर पर कर्जा करवा दिए। भाई, वे लोग कोन्या, मेरी छोरी सै। ठीक सै। दोनों भाइयां कती हंगार है सै, छोरी का मुकलावा तो के सै। राजवीर। हाँ माँ। बेटा, तू भी बाजार में जा आ एक बै, तेरा किमे लत्ता कपड़ा लिया भाई। के बात माँ, किसे का ब्याह ब्यू है के? अरे ब्याह में किसका जागा, तेरा ही मुकलावा करके ल्यावांगे। किसी बात करे माँ तू, मेरा मुकलावा? हाँ। इबे तो मेरी कॉलेज की पढ़ाई पूरी हुई है और कोचिंग लेण लाग रहा हूँ। फेर वा के तेरी किताब पाड़ेगी, एक बाणी जाणी कर लिया बेटा। तो 3-4 महीने पाछे कर लियो, इब मेरा पेपर है, वो दे दूँ आधा हूँ, तैयारी हो जाएगी, नौकरी मिल जाएगी। भाई, इब तो अगले तै बात हो ली। अरे इब यो राजेश भी आ रहा है, फेर के बेरा कद चक्कर लागेगा इसका। तेरे यार दोस्तां नै कह दे, हो लेंगे तैयार। मैं तैयार कोनी माँ, यार दोस्त कित तै तैयार होंगे, थारे तो तावळ लागी मुकलावे की। हाँ, लाग रही है तावळ, आगै नै होकै लत्ते लिया, सारी तेरी ए कोनी चालै। मेरी क्यां नै चालण दो माँ, थारी चालण दो। ठीक सै, जा तो। पीसे रे? तेरा बाबू दे देगा, अर घणे महंगे ना लेइए, कदे तन्नै देवां 2000 अर पावां 5000 के। थम दोगे उतने के ल्याऊंगा मैं तो। बहू का भी ल्याणा सै। बेटी, तेरे जो चोट लाग रही है ना, इस पट्टी नै बदलवाती रहिए। हाँ माँ, पट्टी तो आज ही करवा के आई हूँ, पर घा तो भरता सा भरेगा। तू अपना ध्यान राख्या कर, लेवे हैं जदे किमे ना किमे मरवा के बैठ जावे है। माँ, मेरा काम में ध्यान था, मन्नै गड्ढा कोनी देख्या, एकदम तै पां आ गया अर लाग गई चोट। कोई बात ना बेटी, ये प्रीति जावै सै, काम नै या दाब लिया करेगी, तू आराम कर लिया करिए। अर बेटी, तन्नै एक बात समझाऊँ हूँ, यो था तेरा पीहर और वो है सासरा। जिस टाइम तेरी बेबे उठे ना, तन्नै उठना पड़ेगा और उड़ै जाकर ना सासू ससुरा का भी ध्यान राखणा सै। ना माँ, टेंशन ना ले। बेबे अपने आप समझा देगी मन्नै के करना और के नहीं। और वा ए बात है ना, थोड़े दिनां में आ जाएगा काम सारा समझ। ए माँ, क्यों चिंता करे है? मैं हूँ ना इसके धोरै उड़ै। बेटी, थम कुछ भी कह लो, मेरा तो माँ का कालजा सै, फिर भी चिंता तो हो ही जावै सै। कोई बात ना माँ। माए। हाँ बेटा। आ जाओ ना, बाट देखण लाग रहे हैं। हाँ, चाल बेटा, आवां। तकाजा करया तो। चल बेटी। एक बात तो है जी, मैं तो खामखा नाटूं था मुकलावे नै। इतनी सुथरी बहू कित मिलै? अच्छा, इब मैं आपनै सुथरी लागूं हूँ? जब तो न्यू कहो थे कि मेरी पढ़ाई खराब होवै है। तो स्याणी, पढ़ना भी तो जरूरी है। जब पढ़ाई पूरी नहीं होगी, नौकरी नहीं लागूंगा। सही कहो या बात भी। देख, आपां भी कितने पागल हाँ। आज अपनी पहली रात है अर कड़ै पढ़ाई का जिक्रा लेके बैठे हाँ। तू बता, तन्नै के पसंद है अर के ना? मैं थोड़ी सिंपल हूँ, जो घर में बना है वो ही खा लूँ हूँ, नखरे ना करती। पागल, ईब तू नखरे कर सकै है, तेरे नखरे मैं ठाऊंगा। ठीक है, तो इब एक काम करो, मुंह दिखाई दो मेरी, के ले आए हो? अरे यार, मुंह दिखाई तो मैं भूल ए गया। इब तो न्यू कहो थे कि नखरे ठाऊंगा, ठा लिए नखरे। अरे तो नखरे तो ठाऊंगा, आज नहीं तो काल। कोई ना, मैं तो मजाक करूँ थी। इबे के आप कमाओ हो? जब बे तो मैं तन्नै कहूँ था कि मैं पढ़ लूँ अर पढ़ लिख के नौकरी करा के मुकलावा करावां आपां। कोई ना। प्रीति। हाँ माँ। तू तैयार ए ना हुई सै इब? हाँ माँ, थोड़ी लेट उठी थी। कोई बात ना, लेट लूट तो न्यू चलता रह है। तावली सी तैयार हो ले, मुंह दिखाई घालण आली आण आली सै। बस माँ, इब होई मैं तैयार। ठीक सै बेटी, तावली सी तैयार हो ले। अरे गले गुले में पहर लिए किमे, कद न्यू आण खड़ी हो नांगी बूची, भुंडी लागेगी। ठीक सै माँ, पहर लूंगी। अर न्यू बताओ, वो सोना आला पहरूं के आर्टिफिशियल पहरूं? आज तो सोना के पहर ले सारी टूम, अर पाछा काढ़ के धर दिए। तन्नै बेरा है काम धंधा में इसा ए सिस्टम हो है, के बेरा कड़ै खू खा ज्या। माँ, मैं कित धरूंगी? मैं तो आपने दे दूंगी, आप ए धरियो संभाल के। ठीक है बेटी, हो ले तैयार तावली सी। देख, वो तेरी काकी आ भी ली, संभालूं हूँ मन्नो जाकर निकल। बस इब कितनी क रोगी? अच्छा। के करण लाग रही है? रोवे रोवे सवेर की। तो दूध दाध प्या दे इसने। बेरा ना के हो रहा है। के बात, पढ़ भी लिया कर कोई, हाँ, इन्ने उन्ने हांडी जाओ। इब पढ़ के तो आया हूँ, सीधा लाइब्रेरी में तै आड़े घर आया हूँ, के सारा दिन उड़े बैठा रहूँ? वा बात तो सही है, लेकिन वा बात है ना, इब अपने दो पेट कोनी, तीन पेट हो गए। इब छोरी बड्डी भी होगी, इसने पढ़ाना लिखाना, कितनी जिम्मेवारी आ गई ना अपने पे। तो तू इब तै पहले क्यों टेंशन लेने लाग रही है? इबे तो या होई ए है। टाबर की माँ बाप ने चिंता ना होगी तो और किसने होगी? और वा बात है ना, पहले सोच के चलनी चाहिए कि आगे के करना है और के नहीं। मेरा सारा ध्यान है, मन्ने के करना और के नहीं। तू ज्यादा टेंशन ना लिया कर, ठीक सै? के ध्यान है, बताइए एक बार। अरे पढ़न लाग रहा हूँ, कल ने नौकरी लाग जाऊंगा, सारे दिन सोले आ जाएंगे अपने, चिंता ना करे। नू रह गई तो माड़ी नौकरी लागोगे। अरे तू शुभ शुभ बोल्या कर, सारी हाण ये कलजीबी बोली जा। मैं कलजीबी हूँ? जिसकी काली जीभ ना उसने लियाओ कलजीबी। अरे ले तो आंदा, मेरा पल्ला तो तू पकड़ी बैठी थी ना, उड़े स्कूल आली डोलियां पे रुक्के मारया करदी, हाय राजवीर, हाय राजवीर। जब ल्याणी पड़ी मन्ने तू आड़े। अच्छा, या बात है के? कोई ना, चलो सही है, इस बहाने बेरा तो पाट गया। इब तो आराम तै रह, अपना खा पी, ऐश कर, ज्यादा टेंशन ना लेवे। ठीक सै, इसका दूध नवाया कर दो, जाओ। ठा ले इसने। मेरे तो कोई उठा नहीं है, पकड़ तेरा। इतना बोझ उठा सै। इस पर दरवाना है तो दरवा दे। देखे बावला हो रहा है। माँ। हाँ बेटा। ले माँ मिठाई। अरे, किस खुशी में? नौकरी लाग गया बाबू मैं। अच्छा रे बेटा, नौकरी लाग गया, बहुत अच्छी बात सै या तो, किस्मत खुल गई म्हारी। गए लुखे सुखे के दिन माँ, इब आपां गरल की मारा करांगे और खुले रुपये बरतांगे। बेटा, पीसा आदमी का सुख दुख का साथी हो है। यो तो जितना हो सके उतना कट्ठा करना चाहिए, नू नहीं उड़ाना चाहिए। जरूरत होगी उड़ै लगावांगे। और के, इसका मतलब यो थोड़ी सै कि हम लोगां नै बांटदे हांडांगे। ए माँ, बांटण की कोन कहंदा, पर जड़ै खर्च करना होगा, उड़ै तो कराएंगे, हाथ तो कोन बोचां। वो तू चिंता ना करे, मैं देख लूंगा वो। यो रहा कैसे रे, आप बरतेगा, मन्नै तो 1 रुपया भी ना दे, इसका छोरा नौकरी लाग गया। ये मिठाई बांट दे। हाथ ना ला दिए, आप बांट दूंगी मैं। आजा बेटा। एक रसगुल्ला मंदिर में चढ़ा दी पहला। बेरा मन्नै, ज्ञान ना बांट। तेरा भरोसा कोनी, पहला मुंह में घालैगी। देवर इब तो नौकरी लाग गया, सरकार का जमाई बन गया। बस भाभी, माँ बाप का आशीर्वाद, भगवान की कृपा अर थारे बरगा का साथ सै। अच्छा, इब बातां में ना भळो मन्नै तू, किमे पार्टी पुर्टी ना देवे के? ल्याया तो था भाभी, रसगुल्ला का डब्बा। ओ, श्याणा ना बणे, मिठाइयां में काबू कोनी आऊं। कम तै कम सोने की गुट्ठी, पजेब, ये बनवा। ओहो, मेरी तो करवा दी इसने, तू भी करवा ले। ए बेबे, तू अपने पूरे पाड़ ले, मन्नै तो कहने भी कोनी देती, बीच में फासले तोड़न लाग रही है। बता देवर। बनवाऊंगा। कद? माँ नै इस बात का बेरा पाट गया ना, थारे दोनों एक चुटली पाड़ देगी। करवा ली टूम, पहर ली गुट्ठी। देख ले, मरी सुसरी नै हांसणा भी कोनी आंदा। कम तै कम यो तो सिखा दो यार भाभी तै। मेरी भाण बरगी शरीफ अर सूधी कोई कोन्या। नू देख तेरा आगी, जब तन्नै बात आ रही है। जो ढंग तै हांसै, उसनै लियाओ। रुसा दी ना, तन्नै नहीं बेरा किस गैल किसा मजाक करना चाहिए। बालकां की जू लड़े जाओ हो। या तो भाभी सारी हाण रूसी रही जा है, इसका के करां आप ही? तो देवर, ये तो खुशी का दिन था, इसमें भी ना हंस तो रोवै फिर या। किसी बात करण लाग रहा तू? हांसै कुकर है वा, इतनी भूंडी लागै मन्नै तो आज दी। बताऊं के तन्नै, तू तो जमा ए बेशरम हो रहा है। जा, जाके मना ले उसनै। मन्नै बेरा है, तू नू किस तरह मारे मेरे, अर छो मारी है, तू साली आला हक जताना चाहवै है। ठीक सै, जा उसनै मना ले। उसनै तो मनाऊंगा। बाबू, मेरी बहन की ड्यूटी आ गई शिक्षा बोर्ड में। यो तो बढ़िया काम हो गया बेटा। अच्छा, छाया में बैठा बैठा काम करेगा और सांझ नै घर नै आ जाएगा। और बाबू, दूर भी कोन जाणा पड़े। थमनै छाया दिखै है, मेरी ओड़ का तो अंधेरा हो गया, लाखां का नुकसान हो गया। लाखां का घाटा हो गया? के तेरे मील फेल हो गए? ये मील तै भी भूंडा काम हो गया। यो छोरा रोया था मन्नै, जै 3 महीने और डट जांदे ना, तो गाड़ी देणी ए आवर, और के बेरा के के चीज मांगूं मैं। बात तो तू ठीक कह है, फिर आप कर भी के सकां थे? ब्याह इसका बचपन में हो लिया था। इलाज तो इसका बांध दूंगी मैं, मारूंगी ना इसकै ओले सोले, आप भाज जाएगी घर छोड़ कर नै। मेरा तो छोरा कै पासंग भी कोनी आया, ऊंचा चौका आली। माँ, थामनै किमे करण की जरूरत कोनी। मेरी अर उसकी अणबण तो पहले तै ही चालै है, इब मैं साचली करण लाग जांगा, इसा काम कर दूंगा, सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटै। इसा ए काम कर बेटा, किमे तो तू तंग कर अर किमे मैं करूंगी, या मजबूर होकै आपे लिकड़ जाएगी अर फिर तेरै सोहनी सी बहू ल्याऊंगी जो एक बाथ रुपये ल्यावेगी। ठीक सै माँ, पर उन्नै शक ना होण दे इस बात का। बावला सै तू। इब कल मेरी भी गुट्ठी मांगी दोनों आंगलियां की। हाँ, तेरी तो पाछू हम पहरा दूंगी, मेरा साथ दे दे बस। सुणै के? हाँ। अब मेरी शर्ट प्रेस कर दी? वा प्रेस करूँ थी, वा जळ गई। तेरा दिमाग खराब हो रहा है के? तो मारण क्यों लाग रहे हो? अरे कोई काम तो ढंग तै कर ले। प्रेस करूँ थी, भूल गई, एकदम जळ गई वा। के धक्के चढ़े ही कोई मन्नै, आप हाथ ठाण लाग रहे। पूरे 2500 रुपया की थी वा, तन्नै बेरा इस बात का? तो अच्छा, मेरे तै अच्छी है जो आपने मिनट में थप्पड़ मार दिया मेरे। अरे तू तो 2 रुपया की भी कोनी। फिर क्यों ब्याह के ल्याओ थे, 2 रुपया की ना हूँ तो? मेरी मति मारी गई थी जो तन्नै हम ब्याह ल्याए, ना तेरे बरगी के तो दर्शन करके भी राजी कोनी मैं। मैं घर तै बेरा ना के के सपने सोच के आई थी, और आपने मिनट में मेरे सपने चूर चूर कर दिए। और जब तै आप नौकरी लागे हो ना, आपके तेवर बदल रहे हैं। पसंद तो मन्नै तू शुरू दिन की ए कोन थी, वो तो घरक्यां की मजबूरी के कारण मन्नै तू आड़ै ल्याणी पड़ी, नहीं तो कोई ना कोई इसी ल्यांदा अपने लेवल की, जो म्हारा घर नै ठाडा भर दे हर दन तै। अच्छा, या बात है, तुमने दहेज चाहिए। याद है वा बात, उस दिन जब मन्नै कही थी कि मुंह दिखाई में के दोगे, के कही थी कि बेबे मैं कमाऊं हूँ, कमाण तै बे लागे होगे। अरे भी पहले तेवर दिखा दिए, बहुत बढ़िया बात है। जब तै मैं इस घर में आई हूँ ना, जब तै थारे काम सारे सीधे होण लाग रहे हैं, जब तुमने इतनी बड़ी बड़ी बात आ रही है। तू मेरे गैल जबान ना लड़ावै, अर तेरी बरगी शकल की तै मैं मुंह दिखाई दूंगा के? तेरा दिमाग तो नहीं हाल रहा है? और चुपचाप अपना काम कर ले, मेरे गेली बहसबाजी ना करया कर। बहुत दिन हो गए मन्ने देखदे ने। के बात मौसा, क्यां तै मारे मेरा जीजा ने मेरी बेबे के? किमे गलती कर रखी थी के? लक्षण ऐसे करे भाई तेरी भाण, पिटाएगी। के बात है? ऐर गैर चल रहा है या घर तै किमे गेर के आवा है? न्यू बोलण लाग रे। उस तै कम भी कोन्या तै या, घर का काम का लखण इसने नै, बोलण का लखण इसने नै, हैं? फिर मौसी, काम का इसने ज्ञान कोनी, नए नए घर म्हारी है, तो कह भी सका है, बेटी न्यू काम कर ल्यो, पर तम तो बोलने और ढाला रहे हो, न्यू कह लखण इसे हैं। ये तो दूध पीण आली बाळक सै, थारा घरां ए राखदा, अर निप्पल दे दे इसने घाल के दूध में। भाई, बात या कोनी, बात तो या है, इन्ने चाहिए दहेज, क्योंकि तेरा जीजा नौकरी लाग गया ना, इब भी धन आली बहू ल्याऊंगे। फिर चली जा, ल्यावांगे हम तो दहेज आली बहू, तू के ल्याई थी? माँ, न्यू क्यों कहण लग रही है? मेरे बाप का जितना ब्योंत था, उतना तो कराया था उनने, लेकिन इब तुम ताने दे दे क्यों मारण लाग रहे हो मन्ने? हाँ, चुप रह। दिया था तेरा बाप ने, घर के गुदड़े। कर मौसा, मेरी बड़ली बेबे का ब्याह था, अर तम बराती गए थे, अर तन्ने के कही थी, मेरा छोटड़ा छोरा कने या छोटड़ी छोरी और दे दो। अर तू के कहे, मन्ने दहेज चाहिए। अरे प्याले बन गए के तम? उस दिन तो तम सुक्की छोरी छोरी मांगो थे। अरे बेटा, मेरे सारी याद सै, एक आधी बार या नुकसान पर नुकसान कर दे है, जिद कही जा है, नहीं के हमने भुंडी लागे है या। अरे रही बात लेणे देणे की बेटा, म्हारे के क्यां की कमी सै? कदे मन्ने कही हो इसती, तेरा मौसा ने कही हो, जब तक आंधा अच्छा लागे। रही बात धणी बीरा की, दोनुआं की बात होगी थी किमे, तो थारे धोरे फोन करया, हमने बता सके थी, अक मर गए थे हम? प्रीति, के कहण रही है मौसी? इसमें तो गलती तेरी है बेबे, इनकी कोनी। ठीक सै, राम ने भी भुंडे अच्छे ना करे। ये तेरे माँ बाप सै, सासू ससुरा ना माने इनने। बेटा, या तो आपां ने आच्छे भुंडे करवाओगी, और वो कहा करा नी, न ते रहना है, रिश्तेदारी भुंडी हो जा है। छोटी मोटी बात हो भी जाया करे बेटी, सारे घरां में हो है, न्यू नहीं करया करें। राजी खुशी सो भला, जे थारी थोड़ी बहुत तकरार हो जा ना, आगे फोन ना करिए घर ने, बता दी है। ठीक सै भाई। कोई बात ना संदीप, बालक सै, समझ जाएगी। जा, चा पाणी बना दे भी छोरा खातर। मन्ने तो सोची, इसा के हो गया भाई, संदीप इतना गुस्सा में हो रहा। कोई ना मौसा, ज्ञान कोनी छोरी ने। कोई ना। बेटा, माड़ी मोटी सिखाया करो इसने, एक तो बोला बहुत सै। बेरा ना के बात होगी, आज किमे साधन कोनी आंदा, मिनट मिनट में आ जाया करदा। श्याणा, मन्ने आप तै किमे बात करनी थी। हाँ, बोल, इब के बात करेगी, और बातें करांगे, ये चालण लाग रहे रे। न्यू है श्याणा, फिर तो बेरा ना कितने दिन में आड़ा आना होगा, रहना तो आपां ने शहर में है। और मैं अपनी माँ तै भाजी भाजी मिली थी, टाइम भी कोनी लाग्या, तो अगर आप कहो तो मैं मिल आऊँ माँ तै एक बार जाकर। मिल तो आए थे, और किस तरह मिला करा बावली? फोन में बात बूत करती रही है। श्याणा, मान जाओ ना, 5-7 दिन रुक के आऊंगी तो के बिगड़ जाएगा? और वो भी माँ की तबीयत खराब थी, अब मानते क्यों ना? ठीक सै, मानना और करो भी का, वो तो मान तो मेरी हाथ कोनी, ये तो रुकेगी, फिर तावलो करके आ जाइए। ठीक सै, तो फिर आप लिकड़ जाओ और मैं आ जाऊंगी। ठीक सै, दवाई दुई दुआ आइए बस, फिर न्यू कहोगी बीमार सै मेरी माँ, न्यू है, न्यू है। आप टेंशन ना लो, मैं दवाई भी दवा आऊंगी और माँ तै दुख सुख की भी बात कर लूंगी। एक बात सुन ले, मेरे ऊपर टिकट कोनी पुआंगे, पाँच तै छठा दिन होना चाहिए, आ जाइए। गई तो हूँ ना श्याणा, और आण की पहला अड़ा दी। आप चलो, मैं ही भाई गेल गेल। साची अड़ाऊँ हूँ मैं, मन्ने बेरा है, और दुखी मन्ने होना पड़ेगा। ले आ गया टेम्पू। पल भर की जुदाई, फिर लौट आना है साथिया। संग बेटी, न्यू आवल तावल में कुकर आई? माँ, तू तगाजे तै घरां चल माँ, मैं नहीं चाहती कुछ अनर्थ हो जा। की कहण लाग रही सै? कोई बात भी बता तो। माँ, वो प्रीति ने मार देंगे माँ। प्रीति ने मार देंगे? के बोलण लाग रही सै तू? बावली तो ना होगी तै? माँ, मैं सही बोलण लाग रही हूँ। उन्ने प्लान खेल रख्या है प्रीति ने मारण का। लेकिन अपने घर ने कोई क्यों उजाड़ेगा? माँ, उनके मन में फर्क आ रहा है। जब तै राजबीर नौकरी लाग गया है, उनने तो दहेज आली बहू चाहिए, उनने प्रीति ना चाहिए माँ। फिर वो बटेऊ किमे कोनी बोल्या के? उसते तो माँ मन्ने बताई ही कोनी, अर मैं बता भी दूँ तो मेरी बात पर थोड़ी ना विश्वास करे माँ वो। वो तो माँ अपने माँ बाप ने भगवान माने है। अर जब मैं उन्हें बता भी देती अर घर क्यां ने बेरा पाट जे, तो माँ के बेरा वो मन्ने भी जान तै मार दे। अर मैं तेरे धोरै ना पहुंचूं है। माँ, मन्ने प्रीति की चिंता हो रही है माँ। फिर इब के करां? इब तो तेरे भाई और भी घर नै कोन्या। तो माँ, डिम्पल अर धोरै फोन कर दे नै, वो कित रह रहे हैं, वो गेला चाल पड़ेंगे। हाँ, मैं फोन करूँ हूँ, चल। थारा बेरा ए था मन्ने कि तम इसे हो। बेरा कड़े था, बेरा तो इब पाटेगा तने के हम किसे हाँ। माँ। इब लागेगा बेरा तो तने, किसे थे हम। माँ, के चेक करण लाग रही है? जा लिया तो आराम पे। राजवीर, हो गया के राम नाम सत? हो गया बाबू, तू गाड़ी बुला एक बार। गाड़ी का के करांगे? दाग द्यांगे इब तो। बावला हो रह सै के, किसे का शक भी ना होवे, एक बार हॉस्पिटल में जरूर लेके चालांगे। के करां राजवीर? करणा के है बाबू, गाड़ी आले धोरै फोन कर, मैं इसने ठा के लेके जाऊँ हूँ। ठा, बुला तावला सा। बाबू। हाँ। रुकवा ले गाड़ी, इसमें तो सांस ना मांस, मन्ने तो लागे होली या। हैं? होली? अरे एक बार दाऊ चेक कर ले बेटा, ठीक सै मेरी बहू? माँ, तू नू ना करे, संभाल अपने आप ने। भगवान ने जो करनी थी, वा कर दी, इसमें फिकर भी के इसका है। प्रतीक। हाँ ताऊ। गाड़ी ने उल्टी ले चल भाई घर ने, या तो होली। ठीक सै। आए बेबे, वे इसे लागै तो कोन थे जिसे तू बताण लाग रही है। भाई, वो ऊपर तै गऊ दिखे हैं, उनके भीतरले में तो भेड़िए का दिमाग है। अर जब तै राजवीर नौकरी लाग गया ना, उनका दिमाग वो जाग गया। लालच आ गया भाई उन्हें, इस मारी वो अपनी प्रीति ने मार देंगे। भाई, तम तो आज तो चालो। डिम्पल, मैं उस दिन गया था ना, उस दिन वे बात बदल रहे थे बार बार में, और वो डर भी रहे थे। ठीक सै, मन्ने किमे रोल लाग गया सै। हेलो। हेलो। हाँ जी, राम राम मौसा। राम राम बेटा। बोलो, के कहो थे? मन्ने बोला, प्रीति की हालत घणी खराब हो रही है। प्रीति की हालत खराब हो रही है? के कहण लाग रहे हो? वा बेटा, हो ए ली। हो ए ली? होंगे। तावले आ जाओ। इब्बे आए मौसा। चलना पड़ेगा तुम्हें। मन्ने कही थी भाई। कोई बात नहीं। मन्ने इतनी देर होगी माँ तै कहते कहते, तुम चलो, चलो। तुमने सुनी नहीं मेरी। आ जा बेटा। मेरे भाड़। चाल तो इबे। आ जा माँ। ए, किसके धोरै चालां भाई? देखो जी, जिब तै मैं सरपंच बनी हूँ, ना तो मन्ने इस गाम में पुलिस आण दी अर ना आगे आण दूँ। फैसला मैं उरी करूँगी। तो मन्ने बात बताओ के है? बात या है जी, इनने मार दी म्हारी छोरी। अर इब ये बात तै मुकरे हैं कि हमने यो काम करया कोनी। म्हारी छोरी कै कोई बीमारी कोनी थी, हम कुकर मान ल्यां कि वो आपकी मौत मरी है। हाँ तो ताऊ, तेरा के कहना है? सरपंच साहब, हम के बोलण जोगे हाँ? म्हारी बहू तो बोलदी बोलदी म्हारे हाथां में मरगी। ये झूठ बोलै जी निरा निरी, मेरी बेबे इन्ने ने मारी है। संदीप, किसी बात करण लाग रहा है बेटा? जे तो मेरी प्रीति बहू मरी है ना, मेरा टूक खाण ने जी कोनी करता, ना इस घर में रहण ने। न्यू जी करे है मैं भी किमे खा पी के मर जाऊं। जब अपनी जान पे बात आवे ना, आंसू काढ़े दिया करें, डोंडरे ना खिंडावे। थम उन पै आरोप लगाण लाग रहे हो अर वे थारे पे, किमे सबूत है के थारे पे बेगुनाही का? जे हम बेगुनाह हाँ, अर इस बात की गवाही सारा गाम दे सकै है। अर आपकै यकीन नहीं हो, बाकी वो छोरा रहा, पूछ ल्यो। हाँ जी, मैं ले गया था गाड़ी में, गाड़ी में दम तोड़्या उसने। झूठ बोलण लाग रहे जी ये, सरासर झूठ। साजिश है इनकी। इसके मन में लालच था, जब इन्ने मेरी भाण मारी है। बोलता क्यों ना राजबीर? क्यों ना बोलता तू? म्हारे मन में के लालच था भाभी, तू भी झूठ बोलण लाग रही, घर क्यां कानी होगी एकदम तै। मैं झूठ बोलण लाग रही हूँ? अरे तन्ने शर्म आणी चाहिए, कीड़े पड़ पड़ कै मरेगा तू। सरपंच साहब, इसके भाण की मौत हुई है, इसका छो में आणा लाजमी है। देखो जी, हम समझ सकां हैं कि थारे घर तै इंसान गया है, लेकिन इन धोरै भी बेगुनाही का सबूत है। अर वैसे भी अपणा परिवार अपणे हाथ तै कौन उजाड़ै है? सरपंच साहब, ये चाहे किम्मे कहे जाओ, म्हारा पेटा कोनी भरया। फिर तम बता दो कि थारा पेटा किस तरह भरा है, तम के चाहो हो? नेम दुआ दो जी, इन्नै यो काम करया कोनी। दे देंगे नेम, बोल किसका देणा है? देखो जी, या बात थारी गलत है, तम पंचायत की मर्यादा का उल्लंघन करण लाग रहे हो। मर्यादा की बात आप कर रहे हो, या तो आप बिक रहे हो, या आपनै पूरी सच्चाई का कोनी बेरा। गुंजन, फोन दे। ये देखो। राजबीर, या बात तो उल्टी पड़ गई भाई। के हो गया बाबू? होया के था, वो दहेज आला सुरसरा ठाया था, उसका भाई न्यू बोल्या थाणा दिखा दूंगा। अड़ जावांगे इस चक्कर में तो आपां। क्यां का थाणा दिखा था बाबू, वो किम्मे कोनी करें वे, न्यू सुक्की धमकी दे हैं। अरे बावळा हो रह्या सै तू, इन्ने की चालेगी, जै केस कर दिया तो यो प्लान तो तेरा फेल है। तो मैं एक काम करां, उसनै सीधा तलाक दे द्यां, आड़ै तै आप चली जाएगी। ना बेटा, या गलती ना करिए, तन्नै तो फोल्ले से मुँह तै कह दी, अगले नै 20 लाख रुपये मांग लिए कोर्ट में जाकै, कड़ै तै देगा? अर नंगड़ा नै फूटी कौड़ी ती दे कोनी राखी अपणे ती। अर जेल करा देंगे वा न्यारी, मेरे बाबू बुढ़ापे में रोटी कोनी खाई जा जेल की। इब तू सोच, के करणा है? इब तो माँ, जो करणा है ना, मन्नै ही करणा है। न्यू कहा करै, सांप नै के मारै, सांप की माँ नै ही मार दे, सुसरी जामण तै रह जाएगी। के मतलब? मतलब के, सुसरी नै जान तै मारांगे, ना तलाक मांगण की जरूरत अर ना दहेज के पीसे देण की जरूरत। तो बेटा, इसमें दूणे अड़ जांगे। अड़ जागा क्यां तै? अपणा तरीका तै मारांगे इसनै। न्यू कोन्या के सांस भी पाट जाएगी। देख ल्यो, आज तै कोई अपराधी बच्या तो सै कोनी। थम कौन सा प्लान बणाओ हो? बाबू, तेरे बेटे नै कच्ची गोली कोनी खेल राखी, यो कलर का दिमाग है। मौका आण दिए, सारे काम कर दूंगा, तू चिंता ना करे। ठीक सै, मैं तो तेरे गेल सूं बेटा। बस थम मेरे गेल ही रहियो। चिंता ना करे बेटा, चिड़िया भी पर कोनी मारै आड़ै। उसका कांड करांगे जी। जी, ये दोषी है, इन्हां नै सजा मिलनी चाहिए। इन्हां नै मैं थाणे में पकड़वा दूंगी। हाँ जी, ये तो जेल में डगर जांगे। हमनै म्हारी भाण खो दी, पर उस भाणजी का क्या होगा? फिर तम के चाहो हो इब? जो इरादा तै इन्नै म्हारी भाण मारी है ना, हम न्यू चाहवां जी, वो इरादा इनका कामयाब ना हो। मतलब? मतलब यो है जी, यो सरकारी नौकरी लाग रह्या है, ये न्यू चाहवैं थे कि मेरी भाण नै मार के उसका दोबारा ब्याह कर ल्यां। यो नहीं होणा चाहिए जी, जब ती मेरी भाणजी अपणे घर बार की ना हो जा। ठीक सै, थारा फैसला पंचायत का फैसला है। अर इन चारों कै जूते की माला घाल के सारे गाम में चक्कर कटाओ, ताकि औरां नै भी शिक्षा मिले कि जो इन्हां नै करा वो गलत है। ना जी, दोषी चार नहीं, तीन है जी। जब ये दुर्घटना घटी, जब ये तो ड्यूटी पे थे, इन्हें तो किसे बात का ना बेरा, इनका कसूर कोनी जी। ठीक है जी मेरी बेबे, ये दोषी कोनी, ये तो ड्यूटी पे थे, घर नै कोनी। ठीक सै, थम जाओ अर थम नू ना हो लो। राम राम जी। वीडियो तो हमनै देख ली भाई, इसमें हमनै के दिखाण की कोशिश करी है। देखो, जब तक ब्याह नहीं होंदा ना, तो एक हाथ की जीभ काढ़ी राखै हैं। ब्याह हो जा है, घर बस जा है, अर भाई कोई कोई उनमें तै नौकरी लाग जा है, नौकरी लागदी ए उनके ताने शुरू हो जा हैं। अक भाई म्हारा का तो इब ब्याह होंदा तो हम तो या गाड़ी ल्यांदे, इतना दहेज देंदे, इतना लेंदे। क्यों भाई, पहले क्यां तै कोनी लिया था इन्नै? कहण का मतलब अभी आँख मीच ज्या रे, देश लाग गया नौकरी, बता के न्यारा पा ल्यां हां, लेकिन ना भाई, हम तो के बेरा के कर दिया हमने तो। यो घमंड हो ज्या है, यो घमंड आदमी मारे है। नू कहा करें, आदमी का पेट आपकी खुद की कमाई तै भरया करे, दूसरों की कमाई पे कद तक नीत राखोगे? बसा कोनी उसका, उजड़ेगा। आखिरी में इन्नै के करया, खुद की पत्नी मार दी। के हासिल होया भाई? जेल की रोटी खाणी पड़ेंगी। और नौकरी भी गई, और भाई जो सपने देखे थे वो तो खत्म होए गए। लालच करणा सब तै गंदी चीज है भाई, किसे नै नहीं करणा चाहिए यार। अपणी भी बेटी हो है, अगर उसके ऊपर इतने अत्याचार आप आगले करेंगे तो अपणे ऊपर के बीतेगी? दूसरे की बेटी नै भी अपणी बेटी समझो भाई, क्योंकि वह सारा परिवार छोड़ के आड़ै आ रही हैं। म्हारी या कोशिश किसी की लागी, वह कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।